के देखण लाग रही सै? के देख लिया? मैं कुछ ना देखती। फिर जंगल में लिकड़न ना हो रही न्यू। किमे कोनी, आप सारी बातां पे ध्यान मत दिया करो, समझ में आगी बात? और मन्ने किमे सामान ल्याणा, 1000 रुपये दे दे मन्ने। सामान ल्याणा? के परचून का सामान ल्याओगी तू? कोनी पीसे पैसे। आगे पाछे सिर्फ परचून का सामान दिखे सै, और किमे कोनी दिखदा। और न्यू बता, दिन रात रुपये कमाए, कड़े गए वे? फालतू खर्चण ने पीसे कोनी मेरे धोरे। फालतू क्यां में खर्च दिए? कदे दिए सैं के दो आने, आज तक कदे तिगना भी कोनी सिमवाया मेरा। जरूरत की सारी चीज ल्या दूं सूं। के बात होगी? क्यों पाहणा आगे लड़न लाग रहे हो? तेरे तै कुछ ना कहंदी मैं, समझ में आई बात? अर इब ल्याऊंगी सारा सामान, टिक्की, बिंदी, लिपस्टिक, अरे जो ये थम खुशबू ठांदी हांडो सो गालां में, यो भी ल्याऊंगी। हाय माँ, तन्ने के जरूरत है, तू किसे ने लेके भाजेगी? हाँ, देख, कुकर बोलण लाग रही सै, क्यां तै लेके भाजूंगी मैं? अरे ठीक कहे सै या, बुढ़ापा में कोयला क्यों रगड़ ले, नहीं, ये भी ना श्रृंगार चाहिए। के दिक्कत सै, अगर मैं लगा लूंगी तो मैं के भुंडी लागूंगी? माँ, शर्माणी जी, लुगाई के कहवेगी, बता, सासू सिंगरी डोरी हांडे, बहुआं का टेम सै सिंगरण का? मेरा जी कोन्या? मेरे भी तो जी सै, मैं भी लगाऊंगी। तो के बात होगी? 1000 रुपये दे दे। इसने बेकाम के चोचले चाहिए बुढ़ापा में। न्यू कोनी अपनी लासी राबड़ी पी के टेम पास कर ले। तेरी माँ जवान बन रही है, न्यू के टिक्की बिंदी लाऊंगी, ल्या दे। हाय माँ, अपणा आपा में शक नहीं? नू बता, तू श्रृंगार करके बुढ़ापा में गाल गली में लिकड़ेगी, अच्छी लागेगी के? क्यों म्हारी बेइज्जती करवावे है? भाई, जब तक माणस की जिंदगी सै ना, इतना सब कुछ संभव सै। और मन्ने यो इज्जत का झंडा ठाण की कोई जरूरत कोन्या, थम ठा ल्यो। अच्छा माँ, तने इतना ए शौक चढ़ रहा है नी, तो म्हारा आली ले ले बिंदी टिक्की। क्यों लगा लूं मैं थारा आली? मैं तो अपना नया सामान ल्याऊंगी। क्यां तै, उनमें के दिक्कत हो रही है? दिक्कत ए दिक्कत सै, बता दी मन्ने तो। मैं तेरे मारूंगा ना डोगा। मारण की कोई जरूरत ना सै, समझ में आई बात? 1000 रुपये दे दे। ब्याही तेरे आ रही सूं, और किसे के नहीं। और ये बालक देखिए, रोज रोज नया सामान ल्या के देवे इनने, तन्ने मेरे तै कदे दुआया सै के? ईब दे दे, मन्ने कोनी बेरा। अरे जवानी पहर में घणा ए ल्या के दिया था। कद ल्या के दिया था झूठे? पहले आले झूठे मर जाया करते, पर तेरे बरगे तो आजकल मरते भी कोन्या। ए माँ, क्यों कलेश कर राख्या है, हैं? मैं तो ल्याऊंगी तो ल्याऊंगी। माँ, अच्छी बात नहीं है, और उम्र के हिसाब से ओढ़ना पहरना भी चाहिए। ना, मैं कोई नहीं। हाय माँ। बता, आज ताई जिसी सै न, उसी तू इब सही कोनी। ना, कोनी। माँ देख, तेरे हाण की नी सारी सत्संग में जावे, और कोई भी हो, तू तो बिंदी भी लगा सत्संग में चुगली करण जावे सैं रांड, मैं तो को जाऊं ने। या घर ही बैठी कर ले, इन्हें सत्संग की क्या जरूरत है? हाँ, मन्ने न्यू बता दे, अक तू रुपये देगा के नहीं, या किसे बाहर के माणस पर रुपये लेण जाऊं मैं, या मेरे देवर जेठां तै ल्याऊं? अच्छा, बाहर भी जागी के तू? चल। आ जाऊंगी। दरवाजे में चल, मैं बताऊंगा। के सोचा था? बेरा ए कोनी मन्ने तो, मैं तो अपना श्रृंगार करूं थी। थोड़ी सी देर में देख्या और तो जोर जोर के बोल रहे थे, मैं तो बाहर लिकड़ के आई। अच्छा, एक काम कर ले, वो मिस्त्री न्यू कह है दूध तो पाट गया, दूध और लेना पड़ेगा, घर में बच रहा तो घाल दे थोड़ी ही। ठीक सै, तो फ्रिज में तो राख के ल्याऊंगा अलगे। थोड़ी लिया। रेखा। हाँ। हाय, तन्ने शर्म कोनी आवे के? मैंने क्या कर दिया? डोलिया के ऊपर तो म्हारे कानी गोबर बगा दे, दो पाई चाल के न थारला में बगा दिया कर। ए, कति शिखर दोफारी में आई है, दिमाग की नस पाट जाएंगी। बैठ जा थोड़ी हाण, झोटा ला ले। ये मीठी मीठी बात लाण की है ना, मेरे गेला जरूरत ना है। और आगे तो गोबर गेर दिया ना, उल्टा थारा घरां गेर के जांगी। आई, मैं एकली के के करूं? एक वा म्हारा चंपा सै, उसने तो लाली पाउडर तै फुर्सत कोना जीजी। हाँ, और फिर कोन्या हार मान गई थी मैं, कई हेल होगी थी, तो एक आधी हेल बगा दी। कोई बात ना, ठा ले जाएगी, कोई गोबर की तिसाई भी नहीं रही, हांडे सै। ए बेबे, मन्ने उससे कोई मतलब कोनी, बस आणा नहीं चाहिए। पर सिंगारदानी करी जा, कह्या कर उसने, यो एक काम सै के सिंगरण का 24 घंटे? मेरे कहे तो कोनी काम चालता, मेरी सासू कहो जब पार एक बात बता दे तू मन्ने। हाँ। तेरे पे घरां कोन रहा जांदा के? सारा टोली पूरा आके बैठी है, ताहड़न धोरा बैठी। चाट हाँ, किसने चाटना है? सड़ाऊं थी। अरे तो सड़ा के इसने गेर दे डांगरां आगे यार। ताता ए गेर दूं के? धार कढ़ेगी ना जब पड़ेगा यो। तू मन्ने मत सिखावे, कहण तो नू लाग रही है जणू मैं चांद पर रहा करता, तन्ने आवे है सारा काम है, बातां लाग रही उरे फोड़न ने। बात लाग रही हूँ माड़े, देश बना का तो गाबा करके गेर दे है, वो धो कै आई थी, आगे फिर डांगरां का करया, चाट सड़ाया, 70 काम हो ज्या मन्ने। एक वा महारानी सै, करके मेकअप नहा धो के और उल्टी ए सोगी, उसने तो कोई रोकणिया टोकणिया सै कोनी, सारी जिम्मेवारी मेरे सिर पर धरी सै, जो मन्ने निभाणी पड़े है। जोर पड़ा है काम करदे नी, पड़ा है ना? मेरे किम्मे जोर ना पड़ता, पर मैं न्यू कहूँ बराबर बराबर करो सारे, सब अपने हिसाब तै मत ना चालो। मन्ने हिसाब वाली चालू हूँ मैं। और ध्यान राखिए, आगे तै गोबर नहीं आणा चाहिए। ए चल। गोबर नहीं आणा चाहिए, मतलब? अरे मतलब क्या, मन्नै इनके बारणे आगे गेर दिया था थोड़ा साइड में। अरे लुगाई, तू किस किस गल्ला सर जूत बजवाओगी, सर पड़वाओगी के मेरा? मन्नै नू बता दे, वो 6 लाख रुपये लगा के प्लाट लिया, उसमें कोनी जाया जांदा थारे पै? तीन एल गेर आई उड़ै, हैं? ये डेढ़ एक आली बची थी, मैं सोची साइड में गेर दूं, वो भी तो गोबर बटोरण वाली हांड है, ठा ले जाएंगी। तू मन्नै एक बात बता दे, सारे करे कराए पर पाणी फेरणा तन्नै आवै है के, हैं? के कर दिया मन्नै इब? अर ऊं भी इनके बारणे आगे तो नरी जगह पड़ी है, मन्नै तो इंगान सी गेरा था कूण में। चुपचाप घर कानी मर ले, और नई पैंट बेरा नी कड़ै फूक राखी है, मन्नै किते काम जाणा था। किते काम ना जा तू, मार के टोरा उल्टा आ जाएगा, वो पैंट नै कर देगा मैली, मन्नै वा फेर धोणी पड़ेगी, प्रेस करणी पड़ेगी। हैं? जब तू ए किसे क्रम का हो, तो मन्नै किते ना चाट भात मारणा पड़े, मैं भी आराम तै बैठ के खाऊं। अगन होले। के अगन होले? वो पैंट तो दे टोह की। वो तो दे दे, मेरे बिना कुछ नहीं हो सकता तेरा। आंखों ने देखी है सुबह, जाने कितनी रातों के बाद, रूठा था इश्क से। रे तेरा नाश चाहियो। तन्नै शर्म नहीं आती बुढ़ापे में? कड़ै तै ल्याई है रे? शर्म क्यां की सै, मेरा सामान है। तेरा सामान की क्या जरूरत पड़गी? तू उसकै तै मनियारी कै तै ल्याई है जाके? हाँ। के करेगी? लगाऊंगी मैं तो। किमे तो शरमा लेंदी, बहू आ रही है तेरे दो दो। फिर मैं अपणा ल्या रही हूँ, थारा थोड़ी ना खोसूं हूँ। म्हारा खोसण की बात कोनी होया करे या, एक उम्र होया करे मेकअप करण की भी। अरे इब के हो गया उरै? तेरी माँ देख क्यूकर लाल होठ कर रही है। के है माँ यो? के है? तेरी उम्र ना रही है के लाली पाउडर लगाण की? क्यों रही है? मेरी उम्र में के हो गया? एक बात बता, तू ये लाली पाउडर लगाएगी, गाल में जाओगी, ये गांव वाले हमने कोनी बोलण देंगे? मन्नै कोनी बेरा। और किसनै बेरा है? माँ देख, ये चलत्तर नहीं चालेंगे खामखा। अगर तन्नै ये काम करणे थे ना, तो 5-6 साल पाछै हमनै ब्याह दे रहे। जरूरी था इबे परथाला करणा म्हारा? के बात भाई, इस तरह की बात करण लाग रहा सै, के मेरा धणी मर गया? इसमें खसम मरण वाली बात कित तै आगी माँ? सारी चीज उम्र के हिसाब तै अच्छी लाग्या करै। लोग बेरा के कहेंगे, अक बुड्ढी घोड़ी लाल लगाम है। थारी गलती कोन्या बेटा, थम तो बोल रहे, गलती तो उसकी सै जिसके गेल मन्नै सात फेरे ले राखे सै। हाय माँ, मेरा बाबू कह है तन्नै अक भाई ये काम कर तू भी? फिर वो तो कहवै कोनी, इसका मतलब मेरी कोई इच्छा कोनी, मेरे कोई शौक कोनी। तो बहू आण तै पहले तो जो तन्नै किमे करणा था ना, तू कर लेंदी। इब तो हम करांगे, तू करेगी? मैं भी करूंगी। माँ, इन्नै कर लेण दे, ये के सिंगार सुंगूर जो भी सै। मेरी बात ओ भाई, मैं कोनी खोसती इनका किमे भी, कर लेंगी। देख, एक वा चंपा थोड़ी थी जो तड़के लाली पाउडर ला के बैठ जा है, दूसरी या और पैदा होगी इब। इब तू इनके बराबर में चल लेगी के, मन्नै नू बता दे माँ। खोस ले। की? लिपस्टिक ले रही है। उरण दे माँ। माँ। छोरा बता दिया, हाथ ना लगा दिए। तू माँ उरण दे। मन्नै अगर कोनी देऊं। लड़ाई में किधर है माँ? कोनी देऊं। उरे दे। कोनी देऊं। मन्नै कहूं लोगां पै गाल दवाओ। अपने रुपये खर्च कर ले। इस खूनी नै तो मैं क्या मार दूं। अच्छी बात तो सै कोनी माँ। अपनी बन्नो नै लेकर भीतर चला जा, नहीं तो मैं फांसी खा के मर जाऊंगी। मर जा न फिर। तो म्हारा काला मुंह क्यों करवावै तू? के काला मुंह करवा दिया? और तू खसम लेके भाज गई मैं। तो फांसी खा के मरे ये लोग भलाई में तो। फिर तो ना जीण दोगे तो और क्या करूं? हाँ, ठीक सै, बढ़िया राह चुनी है। अरे हट जा यार। टिका ले, देख ले। इब तैयारी करी थी, इब या भी जली जांदी रही। टेम पे या भी कोन पावै। बाबू। हाँ। न्यू कहूं था, वो चाचा जगदीश तो न्यू कहै है, 12,000 रुपया में दे दूंगा भाई किल्ले के हिसाब तै। बीसू किल्ले बाबू, ठीक ठीक का पाण लाग रहे हैं, धोरै की धोरै है। के करेगा तू, न्यू बता, राम नहीं बरस्या, उड़ै बाही के पूरे कोनी हो। अपणा ट्यूबवेल रह रहा है। हाँ, या कमी रह रही सै। वो ट्यूबवेल का पाणी बदल दे तू, खारा जहर हो जाएगा। अपणा अपणा काम चल रहा ठीक सै। बाबू, एक फसल में किमे दिक्कत कोनी आंदी है, किमे तो राम भी बरसेगा। अर आपन कौन से धान बोणे हैं, आगे गेहूं बो देंगे, 70 मण किल्ले की लिकड़ रही है। रहण दे तू, इब कोई राम बरस गया ना, जिद कोई दाणे होगे उसमें, नहीं 20 मण दाणे कोनी हुए सारी। ओहो, फिर सारी उम्र थोड़ी न्यू चलै बाबू काम है, इबका तो घणी ठाडी बारिश बता रखी है, पछली गेड़े तै भी ज्यादा। तू घणा वैज्ञानिक पाकण नै तो रहण दे, और मेरी बात सुण, किमे कोन रह्या इस खेती ख्याती में, कोई दुकान दुकून पर काम पकड़ ले, वो देख ले तेरे ला भाई। अच्छा, टेंट फेंट तो रहणा सारा दिन, 10-12 हजार रुपये महीने के ल्यावै, अर तू छठे महीने बाणिए के कोनी उतरे तेरे तो, इतने चढ़ाई पाओ, इतने की फायदा हो सै। फिर सारा खर्चा मेरे ही उसमें तो चलण लाग रहा है, उसके 1 रुपया कोन लगदा। जा म्हारी बरकत कोनी होंदी बाबू। एक बात सुण, मेरे हिसाब तै चलो तम ही, जा आधी बचत नहीं काढ दूं तो। अरे घर का तू नू सोच, तेरा तो नाज नाज सै, बाकी नून, मिर्च, सब्जी, सब किमे वो ए तो ल्यावै सै। अच्छा, मोटा मोटा खर्चा मेरे ते पकड़ा रख्या है, 1000-2000 रुपया उसने दे रख्या है। मोटा मोटा नै के ब्याह कर दिया भाई तै? अर मन्नै न्यू बता, परसों हिसाब करया सै दिहाड़ी आळां का, 55,000 रुपये बैठ रहे सैं दिहाड़ी के, ये 55 बचत में आणे थे, ये तो आड़ै लगा दिए। तो बाबूजी, जितना मेरे बणन ला रह्या, उतना तो करूँ हूँ, और तो कोई हाथ पल्ला कोनी लगवांदा। अरे जिद्दे तो कहूँ सूं, किमे कोन धरया इस खेत में, अपणा घर के दो तीन किल्टे सैं नै, ये कर ल्यांगे, अर कोई और काम पकड़ ले, खाण नै दाणे जांगे हो। अर तेरे गेली मन्नै भी इस खेत में भाजणा पड़ै सै, नहीं के बालणा था मन्नै बुढ़ापा में खेत का। बाबू देख, आपां नै दूसरां की मजदूरी तो कर नहीं सकदे, आपां तो अपणे खेती कर सकां हां। और चाहे 5 किल्ले की और चाहे 25 किल्ले की हो, काम उतना ही रहेगा, टेम न्यू खराब जाणा है, बचत आ जाएगी चोखी। अरे काम करण की के शर्म हो, दूसरे का के हो, तेरे पीसां खातर करै सै तू, खेत में भी तो जाके काळा बळद की ढाळ लागै सै। इतने कड़ै काम रह रहे हैं, सारे मशीनां तै अपणा ट्रैक्टर ले रहे हैं, के काम होगा तो ये? बचत कोनी हो, ट्रैक्टर तो ठीक सै, कोई चक्कर आ गया तो मैं मार आऊंगा, खड़्या सै घरी। ये टाल करूं के? टाल नहीं, किसे नै साई देण की कोई जरूरत नहीं सै। कदे साई देके खड़्या हो जा, पाछै कह बाबू मेरी बेइज्जती होगी। देख्या नै, लोगां के खुड पाड़ण का ही ध्यान राखै सै। किमे नहीं पाया, दोफारी में हथेली उल्टी। अर ये ढोबरे दे नू छोड़ के गई थी, नू के नू पड़े पाए हैं। चंपा! तन्नै न्यू बेरा, मैं पाणी लेण जा रही हूँ, ये ढोबरे नहीं मांज सकै थी? फिर के स्यान करै है? तू पाणी लेण गई होगी, अर ढोबरे मैं क्यों मांजूं? तम तो ल्यार जूठे करके उरै गेर दोगे। अच्छा, मैं एकली खाऊं, तू कोनी खांदी? सब तै फालतू चट्ठे तन्नै भावैं सैं। बकवास ना करै, जिस बर्तन में मैंने खाया था नी, धो के उसे टाइम धर दिया। अच्छा, तन्नै अपणा अपणा धो दिया? और के? ये बेहूदी रांड है, घर की छोटी बहू सै तू, तेरा फर्ज सै यो, सारे कासण तू मांजै सारी हाण के। के बात है, माथा पे लिख राखी है या बात, भई छोटी बहू कासण मांजेगी? हाँ तो पाणी ले आंदी बेबे, मैं मांज ल्यूं है। फिर तू ले आई, खाली टोकणी लेके हांडण लाग रही, टाइम पास करदी। नलका की हथेली तोड़ गया कोई, कितना भर के ल्याऊं पाणी? रहण दे, किसे के धोरै बैठ के आगी, झूठा लीम लगावै हथेली का तू। न्यू सोच्या सारे भंडोड़ मांजे पावैगे, मैं भी सागी सूं, एक भी कोनी मांजूं। हाँ तो ठीक सै, ना मांजै ना, आज तै तन्नै या रीत चलाई है ना, अक जो खावै उसे नै धोवै, तो ठीक सै, अपणे अपणे कासणां पर नाम लिख ले, जिसमें खाओगी ना बस उसे में खाणा जिंदगी भर। फिर ठीक सै तो, या कौन सी बड़ी बात है? कौन मांजेगा इन्नै रोज की रोज? पेंडा छुटेगा मेरा तो। हाँ तो पोवैगा कौन बेबे, अपणा अपणा पोवैगी अर खावैगी तै। ओ, ये बात कोनी कही मन्नै। हाँ तो ना कही तो इन पर भी वसूलां पर कायम रहणा पड़ेगा। मन्नै कौन सा वसूल तोड़ दिया? मैं भी वसूलां पे चालण आली हूँ। वसूल तो बणे ना है, पर इब बणाऊंगी, सारा न्यारा न्यारा काम मैं बांट दूंगी। तड़के का तू करेगी अर सांझ का मैं। काम बंट जाएगा नी तो रांद ए कट जाएगी। हाँ तो ठीक सै, इब कोना कसर छोड़ूं मैं। क्यां की कसर करो हो, के रासा बणाओगे तम? समझा ले अपणी बीरबानी नै। क्यों? जो इसके काम करण का लायक सै ना, वो भी काम नहीं करती, काम तै टलती हांडै सै। तू न्यू बता दे देवर, मैं एकली कड़ै कड़ै ती आ बड़ूं, कड़ै कड़ै के के करूं मैं? हैं? मैं तेरे भाई का ए तो काम कर सकूं हूँ, इब तेरा काम, इसका काम, मन्नै ठेका ठा लिया। एक तेरे माँ बाबू का कर सकूं हूँ, क्योंकि वो मेरे माँ बाबू सैं। ओहो, झूठे लपस्से ना लगावै, इसनै आपकी बातां में करना चाहवै के? देख ले ना, समझा ले। ये शिखर दोपहर के 2 बज रहे, ये ढोबरे नू के नू पड़े हैं, इसनै मैं रगड़ूं के? ना ना देवर, इब तो इनकै हाथ लाण की जरूरत ना सै, मैं मांज दूंगी, पर आगे तै मैं काम बांट दूंगी। जै तड़के की करेगी तो ठीक सै, अर सांझ का करेगी तो भी ठीक सै। मेरे लेखा जुणसा काम छोड़ेगी, मैं उसनै छोड़ूं कोन्या। मैं ना चाहती इस घर में लड़ाई होवै अर घर न्यारा पाटै। फेर मन्नै आज लग कौन सा काम कोनी करया, जिसमें भी रोटी खाऊं नी, बर्तन मैं आपका धो द्यूं, मेरे कपड़े धो ल्यूं, और के करना बताइए? इस घर में तू अकेली रह, हैं? ना अकेली रह के तो। ये बात है। मारै क्यों सै जब? पर रहण दे, तन्नै लड़ाई मचवाई है। ए, मैं तो कितै ना लड़ाई मचवांदी। देख देवर, हाथ ठाण तै किमे सॉल्यूशन कोनी होवै। प्यार तै बैठ के समझा ले अपणी नै, समझा जा तै, लड़ाई मत ना करै, ना तो न्यू ए कहेगी। क्यां तै समझा ले, मैं पागल हो रही हूँ जो समझावेगा यो? अरे पागल और तेरे में के बिच्चा है? एक बात बता, इस घर में सात जणे रहवां हां, एक जणा कोन रहंदा जो आप आपका काम करेगा, फिर तो सारे आप अपणा अपणा बांट लो। फिर आप आपका कर ले नी, तो जोरे कोनी पड़ै, मैं क्यों करूँ सातां का काम है? थारे घर में सिखा रखे होंगे काम। देख। भाभी, तू एक सो ले। ना, मेरी बात सुन ना, मारै मत ना, मारै मत ना, मार कोई सॉल्यूशन कोनी होंदा, क्या समझा लिया मन्नै तू, स्याणा तू तो समझदार सै, प्यार तै बैठा के आराम तै समझा ले। ना समझाया। समझा के क्यों ना? लड़ाई नहीं करदे, आदमी सै तेरा। हाँ। इस घर नै टिक्या ना रहण दिए एक जगह। हाँ। के बात, मैं सिर पर धर रही हूँ इस घर नै? और सर पर धरण नै और के कच्ची छोड़ राखी तन्नै? अर आप आपके बेलुए मांजेगी तू, मैं कित जाऊंगा, मेरे कुण रगड़ेगा फिर? बकवास ना करे, उसका कह के बोलण लाग रहा तू। तन्नै बेरा सारा घर का काम करूं मैं। उरे बैठ जा। मैं कोनी मांजदी, बड़े रहण दे। देखिए कितना सब्जी छोड़ राखी, कितना जूठे कर राखी है ये। अरे बैठ जा नीचे। काम करना पड़ जा, रोना पड़ जा, मेरी सासू के खेत में और लेके जाया करूंगा तन्नै, चिंता ना कर, 10 किले लूंगा। हाँ, लेके जाओगा, तेरी ये मर्जी चालेगी, ये भी मांजू, वो भी तू आ गया करना जद। हाय, कितनी अच्छी पजेब सै। मन्नै कह दी थी सुनार तै, 1000 रुपये फालतू ले लिए, पर आवाज है ना बहुआं तै बढ़ के भी होणी चाहिए पजेबां की। के सै यो? ये पजेब है, आवाज देखो अच्छी आवै ना। हाँ, आवाज तो अच्छी आवै सै। अरे मैं चक्कर में पड़ रहा, पीसे कड़ै गए? 5000 रुपये काढ लिए, वो तैं काढे सैं। बावले हो रहे हो के? मैं आपके रुपये क्या काढूंगी? तू न्यू बता दे, ये पजेब कड़ तै आई? ये पजेब, मन्नै रुपये जोड़ राखे थे। अरे हीरे कन जोड़ण नै पीसे कड़ तै आ गए? फिर सारी उम्र होगी कि साच्ची बता। देख ले, नहीं और लागेंगे डोगे पे। सच्ची बताऊं, मन्नै कोनी लिए। अरे न्यू बता, बता। साच्ची बता दे, क्यों पीटै सै? मारोगे तो नहीं ना मेरे? मारूं तो हूं भी गा, ना बताओगी तो भी लागेंगे तेरे। मन्नै लिए थे। मन्नै लिए थे? के तू ब्याह में जागी क्या बुढ़ापा भी ये पजेब पैर के? क्यों? मेरे कुछ शौक कोनी? तन्नै आज तक मेरे खातर ल्या के के दिया सै? और चोरी चकारी कर कर अगर मन्नै ये पजेब बनवा ली, या भी सुहाण कोनी के? और न्यू बता, तेरे रुपये मेरे तो सै। अरे न्यू उड़ाण खातर थोड़ी सै, पीसे काम सर बरतण के हो सै, उजाड़ेगी तू तो न्यू। अच्छा, मैं अपना सिंगार कर ल्यूं तो तेरा ढूंढ उजड़े सै, और वे बहू चिखड़े नाश कर दो, उनका किमे नहीं। अरे वा तो नई नई आई सै, तेरे हाण के बड़ पीपल भी पड़ गई, सिंगार करण आली रह रही सै तू। ये कोई बात ना होती श्याणा, सिंगार करण की कोई उम्र ना होती, जब तक आप जियो ना मैं सिंगार कर सकूं। अच्छा, अरे मैं तो कड़ै ए मरूं, ना चाहिए तू ना नहाए कर तीन तीन दिन भी। के कहो हो? अब तीन तीन दिन ना नहाऊं, बाहर की कोई भी लुगाई सिंगरी दिख जावे ना, तो न्यू कहोगा, "देख, वा गाल में देख कितनी सोहनी लुगाई जाण लाग रही सै।" और बात है ना, किसे बड़े बुड्ढे ने साची कही सै, घर का जोगी जोगणा और बाहर का जोगी सिद्ध। मैं तेरा ईब जोगणा बनाण आला सूं, तू अण डोग्यां तळै आण आली सै, पाधरी हो जाएगी। हाँ, हाँ, मेरे तो मार ए द्योगे, सारी उम्र जो होगी मेरी देही तोड़ते हुए, और वे बालक ची नाश कर द्यो। वे बहू मेरे जदे तो लपटण ना हांडी जा सै, क्योंकि आप सोई से। अरे एक बात बताऊं, आप भी बण ठण के रह्या करो, बालां में डाई करवाया करो, लंबी लंबी मूछ रख्या करो, तो आपां कोई बूढ़े थोड़ी ना होए हाँ, इब तो आपां जवान पड़े हाँ। चली जा, क्यों देही तुड़वाओ सै, मेरे पहली 5000 का दुख हो रहा सै। तन्नै न्यू बेरा सै के वा ठा के ल्याया था किसे कन, ब्याज नै देणे थे वा पीसे, के जवाब दूंगा इब आगले नै? हाँ, ब्याज नै देंदे हांडियो, मेरे ऊपर तो खर्च कर दिया ना, रोए जाओ सो। आज तक करया के मेरे खातर जो आज करोगे? देख ले मोटी बुद्धि की, कड़े पजेबां भी ना कोन सधी, न्यू कोनी दो आने जोड़ द्यां तो बालकां के काम आवेंगी। ए मन्नै सत्संग में जाणा सै, तौली तै रोटी लिया। थोड़ा सबर भी करणा होया करै। ले। सबर क्यां का करूं भाई? ये के सै? प्याज काट दी अर मिर्च रही, साग बणाण में तो। तेरे बाप के घर तै साग आया था के वो? न्यू अपमान करया करैं के खाणे का? शर्म नहीं आई तन्नै थाली बगा दी? शर्म तो तन्नै कोनी आई, ये लुक्खी रोटी पकड़ा दी। जै तन्नै घणी तरकारी भावै है ना, तो एक डेढ़ घंटा रुकणा पड़ेगा। क्यों रुकणा पड़ेगा? क्योंकि बणन में टाइम लागेगा। अच्छे प्याज टमाटर काट के दे दिए थे। एक बात बता, बगाणे के जरूरी थे? किसी और के मुंह पड़ जाएंगे। क्यों पड़ जा रे? मेरे टाइम पे ने सारे जने रोटी सब्जी खा के जाया करते। रहण दे, तन्नै सदा ए घंटा का मुक्का मार के खाया है। इतना सलाद भावै के है? के है, के? थप्पड़ दिखा है। मेरे क्यों थप्पड़? माँ ने बगाया तेरी ने। क्यां ताईं माँ? तो के करती भाई, सत्संग में जाऊं थी, लेट आऊं थी, सब्जी को रांधी नहीं इसने। देख ले। अरे तू करे के थी फेर इब लगे? तो साग बनाणे में टाइम लागेगा, तड़के भला देश बना के काम हो जा घर के, किते साफ सफाई, किते झाड़ू पोछा। किते रसोई संगवाणी, चाह बनाणी, दूध ताता करणा, मेरे काम हो जा है। चिल्लावे ना, तम इब दो जणी आ री है इस घर में, अर माँ एकली थी ना, तार तै फालतू काम करया करती। अच्छा, इब तेरी माँ का हाड बांका हो रहा है, इब कोनी लांदी काम का हाथ या? फेर इब मेरी काम करण की उम्र रह रही सै के? बुढ़ापा आ लिया मेरे में इब। इस बात नै तू मानती तो कोन्या अक तू बूढ़ी हो ली, लाली, पाउडर, टिक्के, बिंदे अर स्याही घाल घाल चालै, जब बुढ़ापा कड़ै चल्या जा तेरा। अरे तू इन बातां नै छोड़ दे, तेरे जो जिम्मे काम लगा रख्या ना घर का, वो काम कर लिया कर जब। तो मैं करण लाग रही हूँ, अपने काम में कोई कसर कोना छोड़ती, ठीक सै? क्यों फकवाया सौदा? मन्ने ना फकवाया, तो तेरी महाराण तै बूझे। एक तो है ना, मैं इनको फालतू मत बोला, रांड रांड करण लाग रही है, मेरे आगे मारूंगा दड़ा की बे। हाँ, मेरे तो मारे देगा, दिखा इसका हाथ ला देने। हाँ, हाँ, ये शिक्षा दे दे तू, माँ नै और पिटवा दे। रहण दे, पड़्या पड़्या सांड है, काम का नै धाम का, मन पक्का नाज का। के है? तो मेरे क्यों मारे है? अच्छा, सांड कहण का के मतलब है तो? अरे वा बोड़िया दुखी हो रही है घेर में, जाके डोके काढ ले। मैं ना जाऊं, उसे नै कही थी अक एक टाइम का मैं करूंगी अर एक टाइम का तू। थारे इन कामां के चक्कर में है ना, वा खोला इन धारां तै जागी। मन्ने कोई मतलब कोन्या, मैं एकली दूध कोन्या पींदी, अपनी मर्जी तै काढ के ले आऊंगी। इसने क्या ना मतलब हुआ था? ठीक सै भाई, आज बिना रोटी खाए सत्संग में जाऊं सूं मैं। मैं बताऊं माँ, या बिघन की जड़ तो तेरी ए बोयोड़ी है। क्यों भाई, मन्ने इसा के कर दिया? माँ तन्ने सारा बेरा है, ये राड़ कड़ै तै जाग री है अर कुकर जाग री है। थारी राड़ ना खत्म होया करदी, समझ में आई बात है? सारे आपकी मर्जी चलाण पर चाल रहे हैं। न्यू कोन देखदे, ये घर में नाश होण लाग रहा है। ले, हो तो गया काम। इब देखूं किस तरह कोनी देवेगी वा। के बात बेटी, टिक्के की जरूरत पड़ गई? बाबू, 2 घंटे हो गए, दो बार बैठ ली उसके तले, पास दिए कोनी। मन्ने तो सोच्या टिक्का लगा के काढ ल्यूंगी दूध। बावली बात कोन करी करे सै, 2 महीने भी कोनी होए इसे भैंस नै ब्याई नै, टिक्का की आदत पड़ जाई नै तो भैंस खराब हो जाएगी। तो के करूं बाबू, सारी हाण इसके धोरे बैठी रहूं के? घरां दूध भी चाहिए चा बनाण नै। सारा दिन बैठी रहण की कौन सी बात सै? उसका हथळ हो रही सै, वा काढ ले जाएगी। तैं कदे डांगरां का करया तो कोनी? बाबू, वा कोनी काढ के ले जा, सवेरा का काम मेरा बंडा रे, अर मन्ने दूध काढना पड़ेगा। देवेगी तो मन्ने देवेगी, नी कोनी देवेगी भी या। या कौन सी बात सै? काम बांटे सै तो कोई काम तो हिसाब ही हो जरूरी। इब उसका हथळ सै तो उसे देगी। सांझ का देख लीजे, टिक्का मांग जाए तो। तो के करूं तो इब ना काढूं? रहण दे, उसे नै कहांगे, वा काढ ले जाएगी। ठीक सै बाबू, मैं ओळमा नी ओटूंगी। माँ पटर पटर करेगी नी, थारा नाम ले दूंगी मैं। ले दिए तू, तेरी माँ नै देख ल्यूंगा के तीर मारेगी। सब क्या इन्हें बयाने चाहिए, पटर पटर कोन सुणनी, टिक्का लगा देना, भैंस खराब हो जाओ चाहिए। एक बात और सुण ले बाबू, यो मेरा हक का काम है, जे वा मेरा हक का काम करेगी नी, तो बदला में काम करवाओगी, मैं कोनी करूं। ए बोड़िया, मेरी बात सुण ले, या भैंस मैं ल्याया था, 1,20,000 रुपये लाग रहे सैं इसके। थारे इस बंटवारा का चक्कर में और तेरी सासू का गिरकाण का चक्कर में इस भैंस का नाश कोनी होण दूं। मैं आप काढ ल्याऊंगा धार, जा। ठीक सै बाबू, मैं तो चली जाऊंगी, और काम बतेरे हैं मन्ने, काढ लियो दूध फिर। ठीक सै, ये काम तो थारे के बट गए, म्हारे बट गए, बुढ़ापा में काम करने पड़े सैं। समरसेबल का इसका बेरा नी के आग लागी, इन और चला के देख लूं, लत्ते और धोने पड़ेंगे, जे यो नी चाल्या ना। इसमें के बड़ गया भाभी? अरे चालता कोन्या, इन चला के देखण की कोशिश करूं थी, हैं? कितने लत्ते पड़े हैं, समझ में कोनी आ रही, कोई न्यू कोनी माने अक या चाल्या कोन्या, सब मेरा ए खोट काढ देंगे। फिर लत्ते के यो धोवेगा, पाणी तो होद में पड़्या होगा। होद में पाणी रह रहा होंदा तो इसने क्यां तै चलाऊंगी मैं? सुणा के? के लिया आया? ल्याण नै के ल्याऊंदा, इसके हैं लत गब्बे। पकड़ ले, सारा बाजार में दुखी कर दिया। बता, सीधा नहीं एड्रेस बता देती दुकान का, तिकोना पार्क पास है। आए? के जोर पड़ गया तो। का का सिमवाया है यो? सिम रहे नहीं। 700 रुपये लाग गए। अच्छा है। और? सुथरा लागे। फिर कपड़ा रे, उस तन्ने दिया को नाप पे अपने धोरे ते? हाँ, 600 रुपया में तन्ने कपड़ा और देवेगी। मेरा ल्याएड़ा है यो। अच्छा, या बात तो सही है, क्या है, पर सही है, फिर भी इतनी समाई तो लग गई है। बता, इस बोथा का के काम है? कुत्ते और गेल पड़ लेंगे जे गाल में पैर के लिकड़ गी तो। ओहो देवर, पैर आई करें, किसी बात कहण लाग रहा सै। और आया करें, पर न सूट सलवार थोड़े हैं। के बात है, तन्ने घणी जळत होण लागी के? ए कित्ते ना, उआ कह सही हो तो, मैं न्यू पूछूं सूं, कौन सी दुकान पर देख आई थी? मैं भी सिमाऊंगी, मैं तो पिंक कलर का सिमाऊंगी बेबे। कौन सा सिमा लिए, मन्ने ले चालिए, बल्कि कम रेट में सिमवा दूंगी तेरा, नहीं तो 800 मांगेगी। सरस्वती, सरस्वती बेरा नी, इसा नाम सै उसका, तिकोना पार्क आली भीड़ी गाल में। कोई बात ना देवर, मैं तन्ने ले चालूंगी, गेला चाल पड़ी। ना, मैं तो जा कोनी हटके इस तरह छप्पा में। क्यां तै? मेरे गेल चालण में तेरा हांगा लगा, अपनी लुगाई का भी तो ले आया। लेके न्यू आया या नूली बस स्टैंड के धोरै है, मैं ओड़े तो खाद बीज लेणा है, गद्दन ही ले चालूंगा। हाँ तो ले आया ना जैसे तैसे करके, तो मैं बड्डी भाभी, बड्डी भाभी माँ समान है और उसका आदेश मानना तेरा अधिकार है। अधिकार ना छोड़ दो कानून मंत्री हो, जी लेने दो अपनी जिंदगी। हाँ, गरीब आदमी ने क्यों घसीटो रहा? के बात है, ओढ़ण पहरण तै तेरी गरीबी दिखे ज्यादा? गरीबी क्या दिक्कत कोन दिखदी? 600 रुपये तने मेरे लगवा दिए, ये तने कुछ फिर और कौन सी माँ होगा? काम तेरे घर का करूँ, औरां का करूँ मैं? सही बात कहण लाग रही है, काम थारा करांगे, ओढ़ा पहरा भी थारे गे, ये पड़ोसियां के जावां। ब्याह वाणा होया करे ना उस टाइम पे किमे बाजार कानी मुंह करया करे माणस है। तो ब्याह वाणे खातर सही हो, वो ऊपरला पाना वो हमारे गांव की सै ना, उकी छोरी का ब्याह सै। के बेरा इसने, आधी हाण तो घरां तै बाहर रहवे, बेरा भी पट्टे है किसका ब्याह में जाणा किसका नहीं। करोड़ तो तू पाटड़ा भी खड़ी होंदी होगी। फिर ना क्या ना चढ़ण दे पाटड़ा पे, तळै तार दिए। ए कोई ना, ये तो न्यू बैंड है, तू न्यू कर, ये समरसीबल चला। बाकी सही हो गया काम। मैं मशीन ला लूं। इसका मेल की चूड़ी भी ले आऊंगी, सारा सिंगार ले आऊंगी। इबे तो 500 रुपये और भी लगेंगे। चूड़ा ले, ये चूड़ी अंतर रहने दे और सूटा पे भी चाल। अरे तेरी सुसरी रांड, 700 रुपये ते तू सरी है, 1500 रुपये इसके क्यों लगावा है? कोई ना, मैं तो 700 की बहुत हूँ। तू कै रुपया का है? खबर तो ठीक सै मेरा दे। म्हारे तो 40 रुपये पड़े, सारा दिन खेत में मजदूरी करा। रुपये रुपये तो के ना चंपा तू। ए, घणी ना हंसे, ठीक सै नी? चपड़ चपड़ सारी बात पूछ ली, इब दांदरी दिखावे। हाँ, तो फिर के गलत कहवे है? जो हकीकत वा तो दिखण लाग रही सै, ढाई आने की भी कोनी नू तो तू। हाँ, तू कान नहीं है, देखी नहीं सी। चटोकली घणी सै देवर, काम की लुगाई कोन्या वैसे या। हैं? घणी चटोकली है मखा। बेरा नी क्यूकर निभा रहा तू इसकी गेल्या। निभा के रहा हूँ, धोखा में जमा ए कान पाट गए। तेरा बाबू देखण तो मन्ने आया था, फिर वो सुसरा आगे बैठा पा गया। ओ, किसी बात कहण लाग रहा सै, चला दे इसने, मशीन लाऊं सूं। इसके के पंचर पाट गया सुसरा का। 10,000 रुपया में ले लूंगा ताऊ इसने। अरे दिमाग खराब सै, 10,000 की तो तूड़ी खा गया और चाट रहेगी बाकी। क्या की खा गया ताऊ? साल भर का तो होया भी कोनी है यो। अब उसका के पंचनामा करवाओ है, के करेगा? अरे मैं न्यू कहूँ, न्यू का 10,000 रुपये दे दियो, मैं इतना ही तूड़ी खा गया और आपकी माँ का गेली चाट खायो। हाँ भाई, तुमने यो बिजनेस कद तै स्टार्ट कर दिया, काटड़े लेने वाला? अरे भाई, मन्ने तो घर खातर चाहिए, पालांगे हम तो। अरे फिर तो और बढ़िया नस्ल का सै। नस्ल का कड़ा है, देखिए, धोला तो पुंजड़ पड़ा इसका। हाँ भाई, इसका तो सब किम धोला पड़ा है, तू क्या खातर ले फिर? वो भाई। दूसरे ले जाएंगे भाई, म्हारा क्यों यहाँ तक करना रहा, डेढ़ काटड़े तो 20-20 हजार में भी कोन मिलते। वो तो ले जाएंगे और रोड कटवाऊंगे उसने, और नू है, मैं पाल लूंगा इसने। अरे तो कोई 500-400 की बात होई, न्यू 10,000 में कोन पकड़ाया जा। और इसका कोई नहीं 1 लाख रुपये लगांदा, 10,000 रुपया का धन सै यो। हाँ भाई, दूसरा का धन तन तो न्यू ही लागे सै, इतने में कोन दिया हम, तन्ने बेरा सै 10,000 का सै। ताऊ, वो कटड़ा ले आगे ना, उसने 8,000 में देओगे तामी। हाँ भाई, हम तो गाम में झोटा छोड़ देंगे। रुक जा ना बाबू, अब भाई तन्ने लेणा ना पसंद आ रहा ना यो। हाँ, लेणा है। लेकिन साई सुई पकड़ा। नो क्यूकर साई पकड़ा सै? बैठ जा बाबू, नो का अगर जो बिचला माणस फैसला कर देने वो सही होया करे। लगी ध्यान में? हाँ। ठीक सै, मेरा विश्वास है। ठीक सै। ला बाबू पकड़। अरे न्यू क्यूकर पकड़ा हो तो? 13,500 रुपया में सुमित का हो लिया। तेरा दिमाग खराब हो रहा इसके। 17,000 तो लगा गए पहले इसका। कौन लगा गया ताऊ? क्यों झूठ बोल रहा है? अरे 4-5 दिन पहले तो आ रहे थे, काटड़े खरीदनी है। भाई तू ले जिए रही बे, मामला खत्म। तेरा दिमाग खराब सै, पकड़ा है। ठीक सै, मैं ले जाऊंगा भाई, अरे तू ले जाऊंगा मैं, ठीक है के? 13.5 में मेरा हो लिया। तन्ने कण बनाया था इतना स्याणा? तन्ने चप्पल खरीदण का कोन बेरा आप तै, तू काटड़े बेचण लग गया। के करेगा बापू इनका, इन दोवां की संभालो जी थोड़ी है के, 17-17 कुण देता इसने, इसकी कांच लिकड़ी पड़ी है। मेरी आंख्यां आगे दूर हो जा, तू खड़्या नुकसान कर दिया, नहीं कांच तेरी काट दूंगा। अच्छा तो इस जंजाल तै पैंडा छुटवा दिया और मेरे सर पै आवे है और मेरी ये नुका कांच काट दूंगा, लगा ले गोज में 500 रुपया। जंजाल तै पैंडा छुटा दिया, बताओ नुकसान करके। तेरा कोई गाहक कोनी, तन्ने बेचूं सब तै पहली तो मैं। बाबू, इसने तू सोना का बनवा दिए, मैं उसने 13.5 के 26 दे दूंगा। 26 दे देगा, कड़क दे दे, था तू नुकसान का करे। बेटा, तेरे दाब चाल दे के पैर से नहीं। के है यो? शर्म आओ सै तने? मन्ने इसा के कर दिया? पर तू बूढ़ी ढैंड 60 साल की, अर यो के पहर के आई सै? हाँ माँ, के पहर राख्या यो? ना चुन्नी चानी ले रही तू। फिर के बात होगी? ये भी तो कदे साड़ी अर कदे लांछे अर कदे किमे अर कदे किमे। अगर मन्ने ये जींस पैंट पहर ली तो के दिक्कत सै? फिर माँ, साड़ी लहंगा तू पहर ले, यो कुर्ती सी तो बहुत भुंडी लागी, देख कितना मोटा तो पेट दिखे इसमें तेरा। ना, या लहंगे अर साड़ी क्यां नै पहरे थी? ये कॉलेज आली छोरी पहरे, वो जींस पहरेगी बुढ़ापे में। शर्म नाम की चीज होणी चाहिए माँ तेरे। ओड़ बहू रही, बेटे रहे, ब्याह राखे, थ्या राखे, हैं, पोता पोती आली जोगी होण नै हो रही है तू। तू ये पहर के लांडी कुर्ती खड़ी होगी, शर्म नहीं आई? अर गाल में काई जी तेरे कुत्ते को लागे? हाँ, कुत्ते क्यां तै लागे थे बाबू? कुत्त्यां का भी नाश ए जागा, नहीं तो पाड़ लेणी थी या। Our new बता दे माँ, तन्ने थोड़ी भी न्यू तेरे बुद्धि में न्यू कोनी बड़ी, अक तू भाई गलत करण लाग रही। अर तू ल्याई कित तै है, ये न्यू बता दे मेरे तै। अर के तेरे इस गाम में देवर जेठ कोई कोनी किमे लागदा, हैं? अरे हम भी न्यू चालां तो तन्ने किसा लागे? चाल लो, मैं कद नाटू हूँ? देख ले रे। गाम की छोरी है के बहू आम, न्यू तो बता दे। पर न्यू बता, ल्याई कड़ सै? मेरे घर क्यां नै दुआई है। ए, कितनी झूठी है। नहीं, थारे घर के भी डूबे गए। अरे उनने न्यू शर्म कोनी आई, यो के दिवाण लाग रहे सो, इसतै अच्छा कोई छापे का सूट दिवावां रे। तू कोन्या किसे कर्म का, तेरे बस की कोन्या या, ना इसका दो उठदी का मारे, दो बैठदी का मारे, लाइन पर चाल पड़े या। अरे या तो भुंडी लागे माँ, वा छोटी सी कुर्ती हो नी, वा ल्या। और डट जाओ, डट जाओ। इन्हें चल, आगै नै होगी तावली बदल दे, और तू नहीं डोगे लागण आले सैं तेरे। मैं ना बदलूं। देख ले बाबू। तू कोई मैं ना बदलूं, मैं ना बदलूं। आगे हो तू, डट जा।